नमस्ते जी, अज्ज इक बारी अ'ऊं फिर तुं'दे लेई इक डोगरी गप्प लेइयै आए दा। इक बारी दी गल्ल ऐ कि जे इक हिरन ते इक कां बड़े पक्के दोस्त हे। हिरनै गी कोई जरूरत पौंदी ही ते कां ओह्दा पूरा साथ दिंदा हा, ते अगर कां गी कोई जरूरत पौंदी ही ते हिरन बी पूरा साथ दिंदा हा। दोमैं, हिरन चरने गी जंदा हा ते कां जेह्का चोग चुगने गी जंदा हा। हिरन कोई बाड़ी च चरदा हा ते कां बूह्टे पर बेहियै चोग चुगदा हा। जिसलै बी कोई चित्तरा जां फिर कोई शकारी औंदा हा ते कां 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 करदा हा ते हिरन जेह्ड़ा नट्ठी खड़ोंदा हा। इ'यां गै दौनीं दी पक्की दोस्ती, जेह्ड़ी अग्गें पिच्छें रौह्ने आह्ले जी, वन जी हे जेह्ड़े, उ'नेंगी बड़ी खुरदी ही। उं'दे बिच इक गिद्दड़ै गी एह् गल्ल बड़ी चुभदी ही। गिद्दड़ै उं'दी दोस्ती त्रोड़ने लेई हिरनै कन्नै पक्की यारी पाई लेई। गिद्दड़ ते हिरन पक्के यार बनी गे। दोमैं लेई पे अग्गें पिच्छें जान। इक दिन गिद्दड़ ने हिरनै गी लेई गेआ इक करसानै खेतरै च। गिद्दड़ चलने दे बाद खेतरै बिच बिल लगी पेआ, सारी फसल तबाह करी ओड़ी। ते दूए दिन जिसलै किसान आया, करसानै दिक्खेआ कि फसल पूरी तबाह होई गेदी ऐ, उसी बड़ा रोह् चढ़ेआ। उ'नें खेतरै च फाही लाई ओड़ी। ते दूई बारी दोबारा हिरन ते गिद्दड़ आई पुज्जे खेतरै च। हिरनै ने छाल छुड़ी ते जाई पुज्जेआ खेतरै च, ते गिद्दड़ जेह्ड़ा पिच्छुआं दिखदा रेहा। हिरन थोह्ड़ी जेही दूर गेआ ते फाही बिच जाई फसेआ। ते गिद्दड़ आया हिरनै कोल, हिरनै बोलेआ, "दोस्ता, मी बचा।" ते गिद्दड़ै आखेआ, "अबे, तूं ते फसी गेदा ते मी बी फसागा।" गिद्दड़ नट्ठी गेआ उत्थूं ते जाई छप्पी गेआ। ते हिरन बचारा पूरी रात फसेआ रेहा। दूए दिन सवेला गै चानचक्क उत्थै पराना दोस्त हिरनै दा कां आई पुज्जेआ। कां ने दिक्खेआ कि मेरा दोस्त फसे दा ऐ। हिरन करलाई खड़ोता। हिरनै आखेआ कि "मी जेकर बचाई सकना ते तूं गै बचाई सकना।" कां ने आखेआ, "में करी ते कुछ निं सकदा, लेकिन जि'यां में आखग तूं इ'यां करेआं। जिसलै करसान तेरे कोल औग, तूं घेसला बनी आयां। ते करसानै तुगी ल्हाना झल्हाना ते तूं घेसला बनी रौह्ना, तूं हिल्लेआं झुल्लेआं नेईं।" ते उ'आं गै होआ। ते जिसलै करसान तुगी छड्डियै घर बापस जाग ते तूं नस्सी आयां। दूए दिन जिसलै करसान आया, करसानै हिरन गी फाही च फसे दा दिक्खेआ। करसानै हिरन गी ल्हाया झल्हाया, पर हिरन निं हल्लेआ। हिरन गी मोए दा सोचियै उसी छोड़ियै घर परतोआ। जि'यां गै करसान परतोआ ते हिरन नस्सी खड़ोता। हिरनै गी नसदे दिक्खियै करसानै हत्थै पकड़े दा सोटा मारेआ ते उत्ते जेह्का छप्पे दा हा गिद्दड़, जाई ओह्दे मुंहै बज्जेआ। गिद्दड़ै गी ओह्दी करनी दा फल थ्होएआ ते कां ते हिरनै दी जेह्की दोस्ती ही, ओह् दोबारा पक्की होई गेई ते क्हानी रेही पार ते में आई गेआ रुआर। धन्नबाद तुं'दा जी।